ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଉପସ୍ଥିତ ଉତ୍କଳ ରାଜମାର୍ଗରେ। ତୁମେ ଦେଖିପାରୁଛ ମହାମନ୍ତ୍ରୀ, ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଭରା ଏଇ ମୋର ଉତ୍କଳ ନଗର। ନିଶ୍ଚୟ ମହାରାଜ। ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ପରିବେଷ୍ଟିତ ନିଘଞ୍ଚ ବନାନୀ, ଚିରସ୍ରୋତ ବୀର ପ୍ରସବିନୀ ବହିଯାଏ କୁଲୁ କୁଲୁ ନାଦରେ। ତାକ ସତ୍ୟ ମହାରାଜ। ସୁଜଳା ସୁଫଳା ଶସ୍ୟ ଶ୍ୟାମଳା ଏଇ ମୋର ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମି ମାଟି। ହଁ ମହାରାଜ। ସେହି ମା ଇଷ୍ଟ ଦେବୀ ଗଡ଼ିଆଣୀଙ୍କର ଅପାର କରୁଣାରୁ ଏଇ ମୋ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ଜନପ୍ରଜା ଧର୍ମବନ୍ତ, ଜ୍ଞାନବନ୍ତ, ଗୁଣବନ୍ତ, ସରଳ ନିଷ୍କପଟତାରେ କରୁଛନ୍ତି ଜୀବନ ଯାପନ। ନିଶ୍ଚୟ ମହାରାଜ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମଜୟ ମହାରାଜ। ଧର୍ମର ଗଣନ, ନ୍ୟାୟର ପାଳନ ଏଇ ତମ ଉତ୍କଳର ଶାସନ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ହଁ ମହାରାଜ। ଆସ ମହାମନ୍ତ୍ରୀ, ଏଇ ଶୁଭ ଅବସରରେ ସେହି ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଚରଣାର ବିନ୍ଦରେ ନତମସ୍ତକ ହେବା। ନିଶ୍ଚୟ ମହାରାଜ। ଆସ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ଓ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। महामंत्री धर्मजय महाराज। धीरे धीरे अति धीरे गमंती राज मार्गे राजन। धीरे धीरे अति धीरे गमंती राज मार्गे राजन। संगते मंत्री खेलिना राज मार्गरे राजन। देखो राजा दिशे सुंदर उत्कले मुरार प्रजा कुशल हर घरे सत्यव्रत राजा करे गमन। संगते मंत्री गेलिना राजमार्ग रे राजन। निश्चय महाराज। महामंत्री धर्मजय महाराज। से कृपा सागर गड़ी तोलिछंती तांक कृपा भले सब कुशले। निश्चय महाराज। मुझे नाम मात्र तांक आदेशरे शासन करे मु राज उत्कले। धर्म से प्रभु महिमा ସେହି ମହାନ ଗୀତେ ଲେଖଇ ମୁଦା ସହିନ। मुझे आज्ञा घेने କରୁଥାଏ ନର ପାଲନ। संगते मंत्री राजमार्गरे राजन। महाराज। महाराज। मो हेउछि उत्कल राज्यर राजा नाम मोर सत्यव्रत। निश्चय महाराज।
मोर एई राजत्व शासन रे समस्त जन प्रजा आनंद रे करुछंती जीवन यापन ता तो सत्य महाराज। तथापि तथापि मु तुम मुखर शुणिबाकू चाहे एई मो उत्कल राज्यर प्रजावासी भल मंद वार्ता। तो ठीक अच्छी महाराज। कुह कुह महामंत्री सम्मुखे मोहर तेरे सुनतु महाराज उत्कल राज्यर सर्व समाचार। हाँ महामंत्री शुणिबाकू कर्णद्वय मोर हेउछि व्याकुल। सुन राजन उत्कल राज्यर शासन, सुन राजन उत्कल राज्यर शासन। आनंदित हेब मन शुणिले मोर वचन, शुणिले मोर वचन। उत्कल राज्यर शासन, सुन राजन उत्कल राज्यर शासन। अचल संपत्ति अच्छी राज्य उत्कले, दुखी दरिद्र दुख नहीं राज्य रे। अचल संपत्ति अच्छी राज्य उत्कले, दुखी दरिद्र दुख नहीं राज्य रे। प्रजा को देऊ नीति अनवसर दान, सुरक्षित आम राज्य चाल धर्म शासन। गीत गड़ियाड़ी बाजे शुभे जय जय गान हे राजन उत्कल राज्यर शासन, सुन राजन उत्कल राज्यर शासन। हे उत्कल महामान्य, आपणक परी धर्मवंत न्यायवंत राजा थाउ थाउ संकट आस पार कि यही आम उत्कल राज्य रे। धन्य धन्य महामंत्री शुणी तुम वाक्य आनंद रे फुली उठे छाती। निश्चय महाराज। महामंत्री धर्म जय महाराज। धन्य तुमे हे महामंत्री, धन्य हेली शुणी तब भारती। धन्य तुमे हे महामंत्री, पूर्व जन्म पुण्य बोले मोरा धन, पूर्व जन्म पुण्य बोले मोरा धन। होई लभिसी जगति रति। धन्य तुमे हे महामंत्री, धन्य हेली शुणी तब भारती। धन्य तुमे हे महामंत्री, महामंत्री धर्म जय महाराज। दान धर्मे अर्जिण पुण्य, पितृ सत्ता पाले राजन। राजे नाही के दुखी जन, साहा प्रभु कला बदन। तांकरी आदेश हितेश लेखई, तांकरी आदेश हितेश लेखई। धन्य हेली शुणी तब भारती। धन्य तुमे हे महामंत्री, धन्य हेली शुणी तब भारती। धन्य तुमे हे महामंत्री। महामंत्री महाराज। धन्य शुणी तब वाक्य आनंद रे फुली उठे छाती। हाँ महाराज। तुम परी महामंत्री पाई আজি मु निजकु गर्व अनुभव करुअछि महामंत्री। हाँ महाराज। हेले हेले तुमे तो जान महामंत्री,
ମୁଁ ବିବାହ କରିଥିଲି କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜକନ୍ୟା ସୁଶୀଳା। ତା ତ ସତ୍ୟ ମହାରାଜ। ବିବାହର ଅନେକ ବର୍ଷ ବିତିଗଲା ପରେ କେତେ ଦେବା ଦେବୀ ମନ୍ଦିର ଯାଇ କେତେ ବ୍ରତ ଉପାସନା କରିବା ଫଳରେ ସୁଶୀଳାଙ୍କ କୋଳରେ ପୁତ୍ର ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ ହଁ ନେଲା। ମହାରାଜ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମଜୟ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହେବାର କିଛି କ୍ଷଣ ମଧ୍ୟରେ ନବ ଜନ୍ମିତ ଶିଶୁ ପୁତ୍ରକୁ ମହାରାଣୀ ସୁଶୀଳା ମୋ କୋଲକୁ ଟେକି ଦେଇ ଚାଲିଗଲେ ଆର ପାରି। ମହାରାଜ। ମହାରାଣୀ ଚାଲିଗଲା ପରେ ମୁଁ ଏକା ହୋଇଯାଇଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ, ମୁଁ ଏକା ହୋଇଯାଇଛି। ହଁ ମହାରାଜ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ପୁତ୍ର ମୋର ଗୁରୁ ଆଶ୍ରମରେ କରୁଅଛି ବିଦ୍ୟା ଅଧ୍ୟୟନ। ହଁ ମହାରାଜ। ମୁଁ ବୃଦ୍ଧ ହୋଇଗଲିଣି, ରାଜକାର୍ଯ୍ୟ ସମ୍ଭାଳିବାରେ ମୋର ଆଉ ଦକ୍ଷତା ନାହିଁ। ହଁ ମହାରାଜ। ତେଣୁ ମୁଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ, ମୋ ପୁତ୍ର ଚନ୍ଦନକୁ ଏଇ ଉତ୍କଳ ରାଜ୍ୟରେ ରାଜା କରାଇବି। ଆପଣ ଉଚିତ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ମହାରାଜ। ହଁ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମଜୟ ମହାରାଜ। ତୁମେ ଯାଇ ରାଜ ପଣ୍ଡିତକୁ ନେଇ ଆସ। ତେବେ ଠିକ ଅଛି ମହାରାଜ। ମୁଁ ମୋ ପୁତ୍ର ପାଇଁ ପତ୍ରଟିଏ ଲେଖୁଛି, ରାଜ ପଣ୍ଡିତ ହସ୍ତରେ ପଠାଇବି ପୁତ୍ର ଚନ୍ଦନ ପାଖକୁ। ହଁ ମହାରାଜ। ତାହେଲେ ଅବିଳମ୍ବେ ଯାଅ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ତେବେ ମୁଁ ଆସୁଛି ମହାରାଜ। ଠିକ ଅଛି ମହାମନ୍ତ୍ରୀ।